करू छु। तो मेरे भाइयो, अब आज जे आपण समाजेम देखरे छा, आज आंग भाई भाई कुर, आज आपण कु वागरे छा। हा, हा, आज अतरा बदल वेगो। ओ मेरे भाइयो, करताणी संत महात्मा के, क्षणोक्षणी हाचा करावा विचार, तराव पार भवसिंधू। हे माया संसारे माईती आपण कु जावा करताणी आपण एवढी एवढी न फसा। काई समाज फसरो रे, नाचे कूदे मा, काई समाज फसरो रे, नाचे कूदे मा। काई समाज फसरो रे, नाचे कूदे मा, काई समाज फसरो रे, नाचे कूदे मा। हो, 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 तारो समाज फसरो रे। नाचे कूदे मा, तारो समाज फसरो रे, नाचे कूदे मा। ओ, ज्ञान ध्यान जारे छेटी, हौस मजा ले रे मोटी, बोल रे ए संस्कार खोटी। नाम हरी रो भूल रे रे, नाचे। कूदे मा, काई समाज फसरो रे, नाचे कूदे मा। भाईयो, आपणेन असे तेरवी निमतेती आपणे समाजेन विचार उपदेश करेन वेळ मळछ। अब तो भंडारा आंग रेते ते, अब भंडारा फार कमी वेगे। ये तेरवीर कार्यक्रम ज्यादा वाढगे। करताणी ये माईती आज समाजे सारू विचार करेर गरज छ। तारो समाज फसरो रे। समाज फसरो रे, नाचे कूदे मा। ओ, ज्ञान ध्याने जारे छेटी, हौस मजा ले रे मोटी, बोल रे संस्कार खोटी। वाह भाई वाह। नाम हरी रो भूल रे रे। नाचे कूदे मा, काई समाज फसरो रे, नाचे कूदे मा। ओ, रहन सहनेर बदली रूढी, धोके माई जारी पिढी, नाद नकलेर गोडी। पिसा देताणी मोल रे रे। नाचे कूदे मा, काई समाज फसरो रे, नाचे कूदे मा। जेती जीवनेरो उद्धार वच मेरे भाईयो, अब जागो। मागे झाले पाहू नका, पुढे आहे जामीन तुका। करताणी आपणेन आचो कळच, भला कळच। अरे आपण तरले नाही नवल, दुजासी तारावे। समाज फसरो रे, नाचे कूदे मा, काई समाज फसरो रे, नाचे कूदे मा। उपकार छेनी भान, भूल रे जन्मेवाळेन, ठाम छेनी कती मन। वाह, वाह, वाह। काई कर्जारे माई गळ रे, नाचे। कूदे मा, काई समाज फसरो, नाचे कूदे मा। तम अब तरी जागो, खोटे विचारे न जागो, वडेवाळो छ रे रागो। अरे भाई वाह। केरो ज्योतिराम अब तरी बचो रे। नाचे कूदे मा, काई समाज फसरो रे, नाचे कूदे मा। हा, हा, हा। एर माईती जर समाजेन बचायेर विये, तो मेरे भाइयों, संत महात्मा के, प्याला पियो हरि नाम का, प्याला पियो हरि नाम का, क्या करो लाल, भजन करो प्रभु का तो क्या करेगा काल। काल म्हणजे काई? काळ कतेती तयार वच? विपरीत बुद्धी अविनाश काळ। आणि विपरीत बुद्धी कतेती तयार वच? संगत गुण तो सोबत गुण। अरे कारल्याची वेल कडू कशी झाली? करेलार वेल मुळेमाई मीठ र, पण ओन लिंबेर सवास मळगो, ओदनेती कडी वेगी। करताणी हरि भजन करते रो सतसंगत जाते रो, हरि भजन करते रो सतसंगत जाते रो। हरि भजन करते रो सतसंगत जाते रो, हरि भजन करते रो सतसंगत जाते रो, हरि भजन करे रो, हरि भजन करते रो सतसंगत जाते रो। आओ, सांभळो तम बाई भिया, देव दिनो छ संधी। वाह भाई वाह, भाई वाह। अनमोल जन्म मळो छ, बणालो सोनो चांदी। नीक भंगारेम गणती वे जाय काई कामेरो। हा। भजन करते रो, सतसंगत जाते रो, हरे भजन करते रो, सतसंगत जाते रो, हरे भजन करते रो, सतसंगत जाते रो। आओ, सांभळो तम बाई भिया, देव दिनो छ संधी। अरे वा वा। अनमोल जन्म मळो छ, बणालो सोनो चांदी। नी तो भंगारेम गणती वे जाय काई कामेरो। हरे भजन करते रो, सतसंगत जाते रो। हरे भजन करते रो, सतसंगत जाते रो। हरे भजन करते रो, सतसंगत जाते रो। भाईयो, शक्ती हारेवाळ छ, आपणेन कल्पना छ, आकी जायवाळ छ, कान जायवाळ छ, शक्तिहीन वेवाळ छ, हात पग हारेवाळ छ। पछ, अरे हम जे हमार घरे माई परिवारेम रेवाळ छा, हमार नात्या पोत हमेती कटाळो खाय, म्हणजे भंगारे सरी गत वे जाय। करताणी घटे घटे मा रोम रोमे मा वसरो मुरली वाळो। वा भाई वा, भाई वा। नरदेरी गाडी चलारो सेन पोसे वाळो। विसर भूल वेगी तो निर्थक जन्मेरो। हा। भजन करते रो, सतसंगत जाते रो, हरे भजन करते रो, सतसंगत जाते रो, हरे भजन करते रो, सतसंगत जाते रो। आओ, घटे घटे मा रोम रोमे मा वसरो मुरली वाळो। नरदेरी गाडी चलारो सेन पोसे वाळो। विसर भूल वेगी तो निर्थक जन्मेरो। भजन करते रो, सतसंगत जाते रो, हरे भजन करते रो, सतसंगत जाते रो, हरे भजन करते रो, सतसंगत जाते रो। हो, हो, हो। याद तो आबाद, भूल तो बर्बाद। हम हमार हातेती न करा, करताणी लाखो योनी पर न आये नट मळो छ मोको। ऊज बोलारो, ऊज चलारो, विचार करन देखो। हा, बोल भाई बोल। नास नकले मा धन खोयो काई फायदेरो। भजन करते रो, सतसंगत जाते रो, हरे भजन करते रो, सतसंगत जाते रो, हरे भजन करते रो, सतसंगत जाते रो। आओ, सतसंग सुख समाधान मळावो आनंद। वा भाई वा, भाई वा। सतमार्गेरी वाट मळिया भजलो रे गोविंद। पशु पक्षी ती नरदेव मळो स्वरूप देवेरो। भजन करते रो, सतसंगत जाते रो, हरे भजन करते रो, सतसंगत जाते रो, हरे भजन करते रो, सतसंगत जाते रो। आओ, मळे जन्मेर करलो कमाई, सुंदर मळी घडी। केरो ज्योतिराम सेवक तमारो, आवश जिंदगी थोडी। हा, बोल भाई बोल, भाई बोल। दया प्रेम शांती वसालो चिंतन नामेरो। भजन करते रो, सतसंगत जाते रो, हरे भजन करते रो, सतसंगत जाते रो, हरे भजन करते रो, सतसंगत जाते रो। हा, हा, हो। शेवट मा एक आज जे समाजेम आपण गडबड चालरी छ, आज जे बंजारा समाज जे आरक्षणे सारू आपण लढरे छा, ओर मुद्दे पर आपण विचार करेर गरज। आज बंजारा जागगो, आज अबे ताणी आपणेन काही कळो कोनी। जना म चारीवडी फरूचू, तेलंगणा, आंध्रा, आपण ओवडी सगासेण से आदिवासीम छ, आदिवासीम छ। आज वंदेर बेटी छपचार से कर्मचारी छ, सुखी छ। पण हमारे आपणे एवढी जर दिटे, तो मराठवाडा आणि विदर्भ, तो मेरे भाइयो, आज आबे कुणसी सवलत छेनी। करताणी एक इशारा भजने माईती, आज आपणेन जागेर काळेर गरज छ। कारण करताणी जाग बंजारा जाग, अब तरी जाग। ए हकेरो अधिकार हकेती माग। वा भाई वा। मतभेद काढ फेक एकीती वाग। समाजेरो भविता ओरे सारू त्याग। जाग बंजारा जाग, अब तरी जाग। हकेरो अधिकार हके। मतभेद काढ फेका एकी दिवा। समाजेरो भविता वोरे सारू लाग। मान पान बाजू फेक फूटेन। हो, बंजारा भाईयो, जाग, जाग बंजारा जाग, आब तरी जाग। हकेरो अधिकार, हनु कोनी, आपणो हक्क छ। हकेरो अधिकार हकेती मांग, मतभेद काढ फेक एकीती वाग, समाजेरो भवितव्य वोरे सारू लाग, मानपान बाजू फेक फुटेन त्याग। आज फुटेन त्यागेर गरज छ। करतानी जाग बंजारा जाग, आब तरी। ए मतभेद काढ फेक एकी दिवा। समाजेरो भविता वोरे सारू। ए मान पान बाजू फेक फूटे। आज मान पान से बाजू फेकतानी आज समाजे सारू से वेन झटेर काळेर गरज छ। करतानी ये वाते प प्रभु सेवालाल महाराज तमने अंगेरी वात कळांच लोगो। आत मत रोवो त केगो सेवालाल। कुटे लार रियू केगो सदालाल बाल। हिमदेवाळेन देऊ केगो साथ। पुरी कर देऊ तमारी वात। ए जाग। समाजेरो भविता वोरे सारू। आत मत रोवो त केगो सेवालाल। जत एक मत रो छ, उ नगरी हरी भरी छ, उ आदर्श छ, कुटे लार रियू केगो सदालाल बाल, हिमते वाळेन दियू केगो साथ, पूरी कर दियू तमारी वात। पछ काई, ई पूरी कू 1857 र देख इतिहास। अरे भाई वाह। आदिवासी समाज तारो जंगलेम रहिवास। धीम धीम भटके वेळ किदे पास। करतानी समाजेमा वेळ आई आस। जाग बंजारा जाग, आब तरी जाग। अधिकार। मान पान बाजू फेक फुटे। 1857 मा देख इतिहास, आज हैदराबाद जे गॅजेटेर माई, हा, आपणो होता इतिहास की वो वेळा आपण आदिवासीम छा, पण आपणेन कळो कोनी, समजो कोनी, करतानी मेरे भाईयो, 1857 रा देख इतिहास। वाह भाई वाह। आदिवासी समाज तारो जंगलेम रहिवास। धीम धीम भटके वेळ किदे पास, करतानी समाजेमा वेळ आई आस। हा, हा। हा, हा। ई शक्ती लाये सारू। पण आपणेन काई करणो लागिये। से बंजारा भाई नानक्या मोठे, सेवालाल वसंतारो रे दानारा। संजय भाऊ इंद्रनीलेर लेला सहारा। बापू रामराव प्रेमदास देगो इशारा। संघटना शक्ती खांब रोपो बंजारा। जाग बंजारा जाग, आब तरी जाग। ए मेरा अधिकार के दिमाग। मान पान बाजू फेक फुटे राजा। आपण देखादेख कोनी, आपणो अधिकार छ, उत नोंद छ, हैदराबाद गॅजेटेम मूळरो पुरावा। शासने सामू मांगणी हाक पावा। वा भाई वा। नायक कारभारी नेता पुढारी जावा, तरुण पिढी समाज तारो वेन कळावा। वेगो जको वेगो कैक बीतगी पिढी। कोनी सवलत मळी हिंडे जंगल झाडी। ज्योतिराम केरो आबा साधलो गडी। जय सेवालाल बोलो मार दो उडी। हो, एक समाजेर अन दुसर वात, आपण जीवनेर सुद्धा आपण आपली करा सोडवण येर सुद्धा महत्व जाणेर गरज छ। तो मेरे भाइयो, करतानी संत महात्मा एक ठिकाणी के, सत्यशील का लूटो खजाना, जिंदगी सजाना। सत्यशील का लूटो खजाना, जिंदगी सजाना। लूटो खजाना, जिंदगी सजाना। लूटो खजाना, जिंदगी सजाना। ओ हो हो, सत्यशील का लूटो खजाना। जिंदगी सजाना। सत्यशील का लूटो खजाना, जिंदगी सजाना। भगवानेरो नाम कना लेणो, कना न लेणो। एके ठिकाणी कबीरदास महाराज को, अरे सुख में भजे राम, सुख में भजे राम तो कहाँ से आएगा दुख, और दुख में भजे राम तो कहाँ से आएगा राम। करतानी मेरे भाइयो, सुखे माई आपण भगवानेर नाम चिंतन करणो। अब घर बणरो छ न वेळे वावडी खोद्या अन घर वलाया के तो वलायवाळो छेनी। करतानी सत्यशील का लूटो खजाना। बाद नहीं मिलेगा मौका। क्षण क्षण में भरा है धोखा, बुराई से नफरत करना। आहो। आपण पुन्हा जन्मेन आया, बाईओ, भियाओ, हनु वाटच आपणेन कोनी। जब तक जीना तब तक सीना, मर गए अपन डूब गई दुनिया। ई जीवन जिंदगी कस तमार सपने सरीक छ, सपने सरीक। आपण सोजावचा, सोजायर बाद आपणेन सपनो आवच। आपण दिल्ली, मुंबई, हैदराबाद फराचा, सपने माई सोनो चांदी पिसा मोजाचा, आणि नींद जाग जायर बाद काई छेनी। करतानी जत्तानी जीवेम जीव छ, ओतानी गाडी, जोडी, बंगला, माडी, हवेली, सोनो, चांदी, सेन किंमत छ रे भिया। ये माहिती हंस लोगो, मट्टी का पुतला मट्टी में जाए, फेर नजर नहीं आए। करतानी बाद नहीं मिलेगा मौका। क्षण क्षण में भरा है धोखा, बुराई से नफरत। माया मोह का है पसारा, कोई साथ नहीं है अधूरा, सतवुरती आवसे ठिकाना। सोनो चांदीती जीवन सजायनी, सोनो चांदीती जीवेन धोको छ, माळेती जीवेरो फायदो छ, रक्षक छ, रक्षक छ। एखादी सोनो चांदी दिले माई चेन घालले जाव, जंगले माई, मळ जाय तर चोर। हा, ओ सोनेन देखन लुटलच, लुटेच कोण लुटे उजी मार खाणू लागे। पण मात्र गळे माई जर माळ रीनी, हा, ओर नवण करिये, ओर दर्शन लिये, अतरा फरक छ। करतानी सैनम हृदयान बोल शक्ती। प्रेम मूळ पाया भक्ती। चार दिन का मुसाफिर ठाणा। दुआ का मंत्र ले लेना। नाम कीर्ति का रूप बजाना। गए प्रेमदास मन को ठिकाना। हो, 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 बोलो, बोलो, बोलो। हा, हो, हो। करतानी शेवटी एक भजन बोलूचू। मार कार्यक्रम जवळपास करूचू। एके ठिकाणी संत महात्मा कच, मंगने सु नहीं मिला हाथी, बिन मंगे मिले मोती। मेरे भाइयो, ई जीवन आपण फुकटेर छ करतानी एर किंमत करानी। एखादी बजारे माईती एखादी काचेर भरणी जर लाय अन ओर किंमत देतानी घर आयर बाद में आपणे छपचारेन दसवणा जता, ए छोरा, ई मुंगा मोलेर वस्तू छ, फुट जाय, एन जबाबदारी ती रकाड। पण एवढा अनमोल जीवन फुकट कोनी मळोच धेर। एक एक योनी कोटी कोटी फेरा अतरा दुःख भोगतानी आयचा, पण ओर आपणेन जाण कोनी हुई, करतानी आपण किमी वापर कराचा, कोनी कोनी किमी वापर मत करो। हा, मेरे भाइयो, ई संधी पुन्हा छेनी पुन्हा। आचो जीवन मळो रतन, आचो करलो जतन। अनमोलेरी काया मळीच, करलो प्रभु चिंतन। ज्ञान ध्यानेरो भरो भंडारो, करलो तम मंथन रे। हे आचो जीवन आचो करलो अनमोलेर। हा, हा, हा। ज्ञान ध्यानेरो भरो भंडारो। भगवान तमने नामने जना जन्म दिनो। याडी बापेर पेट जर चार पाच छपचार रे, ओंदे सारू वावर, घर, दार कमावच, वाया नातरा करादच, पछ ओंदेन जमीन जुमला घर वाटप करदच। म्हणजे कमातानी दिने, जो भगवान तमने जो जन्म दिनो, हानू फोकट कोनी दिनो, ज्ञान ध्यान भरन दिनो छ, ये शरीरेर माई। येर वापर कू करेर छ, जेर जे पर सोपर दिनो। जे जो मनक्या ये ज्ञानेर ध्यानेर वापर किदो, आज ओंदेर, आज देखा तम ये संशोधन कुण लगायो? मानव लगायो। ई लाउडस्पीकर रो, मोबाईल रो, टीव्ही रो, ई मानव लगायो। संशोधन ये जे ज्ञान दिनो जो कोण, कम से कम वो जाय दो, कम से कम आपणे जीवनेर तरी आपण जाण करा और आचो वापर करा। करतानी आचो जीवन मळो रतन, आचो करलो जतन। अनमोलेरी काया मळीच, करलो प्रभु चिंतन। ज्ञान ध्यानेरो भरो भंडारो। आहो, नाळी नाळी व्यसने मा जायो, नाचन कले मा संधी गमायो। हे करलो भजन करो। हा, हा, हा। हो, कारण संत कचनी, संगत करना बड़े की तो बढ़त बढ़त जाए, संगत करना छोटे की तो घटत घटत जाए। मेरे भाइयो, दुर्योधन आणि पांडव, हा, ढेर सगे भाई रो, काकार बेटा भाई, 101 कौरव आणि पाच पांडव। पण देखो नी, 101 कौरव केर संगतेम र, केर सलाम र, शकुनी मामार। केर सलाम र, शकुनी मामार। पाच, पण मात्र पाची पांडव केर सलाम र, भगवान कृष्णेरे, भगवान कृष्णेरे। विजय केर हो, मेरे भाइयो, ई आपण सोचा, ई आपण विचार करा, केर संगतेम जायचाय, केर विचार सांभळायचाय, करतानी ओरे सारू। आसो जीवन मळो रतन, आसो करलो जतन। अनमोलेरी काया मळी। आवडाबला ज्ञान, आवडाबला ज्ञान, वेळ सूचक वात सुचायवाळो, वेळ सूचक क्षणे क्षणेर माई, ए माई कोईतरी छ, एर माई भगवान छ, करताणी ओर जाण करा, ओर ओळख करा, ओळख करे सारू नामे सामू वळो, सत्संगे माई आओ, व्यसनेती बाजू रो, व्यसनेती जीवन जिंदगी बर्बाद मत करो, ई पुन्हा जीवन मळे सरीको छेनी। उपरे इति तम प्रेम वतायो, गज गज पेटेम रोग दिरियो। सोच मनेन मळो रतना। आओ, पाठ पूजा करो मत करो, निष्कपटेती जीवन तारो। करलो जाणा मळो रतना। काय मेरो गुण, काय मेरो गुण आता रे न आए, केरो ज्योतिराम से छोड़ न जाए। अन जाणवा तेन मळो रतन। हा, हा, हा। हो, सेवालाल महाराज की, सती सामत की, बोलो रे भाई सब संतन की जय। मारो कार्यक्रम जवळपास वेगो असो म जाहीर करू।